बताई तो बतावे दे बुका लाइल बानी से नूरा लगावे दे बुका लाइल बानी से नूरा लगावे अरे टूटल रही लाइल बानी से नूरा लगावे देखो तनिया दूसरा कोई से दुगोला हो तो तू इनका के मरबू हम ना बोलो ना बाकी हेलो यहाँ से दुगोला हो के निर्मला भौजी से इनका के कष्ट मत दो ना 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 कब एकर काम पर जी कोनो ठीक नहीं वो झटका फास्ट मारी फास्ट बा और ना का रखले बारू पाव भर हिलौले बारू रखले बारू पाव भर हिलौले बारू नाव भर रखले बारू पाव भर हिलौले बारू नाव भर रखले बारू पाव भर हिलौले बारू नाव भर क्या रखले बारू पाव भर हिलौले बारू गांव भर चली बहुत खुशी होला लोकगीत में बिरहा में लेडीज गायिका रहल हल अड़ीस हमनिए के माने सुखाला पर रहनी है जाके दुगोला में कोनो लेडीज भेटाई कुछ करती जना अड़ीस कुछ ना हमनी के का करे के थी बा ना रास्ता कबो थकेला राही थक जे एही सरवा के हम प्रणाम करमे रवो के प्रणाम बा उनको के प्रणाम बा जौना परवा गुमान बा मुड़ियों के प्रणाम बा बेरा हमी सूर्य प्रकाश बाबा थोड़ा इंतजार का मजा लीजिए गीत संगीत सनवानंद दिहल जाए दुगोला के माने का हो उठ के दुगो बात ब्यास के उरेब बोल दो हो गई दुगोला ना दुगोला के मतलब है कि कटाछ में भी मधुरता होके के चाहिए जैसे मजाक सबका से ठीक ना लगे मजाक जितना करे वाला के निक लगे उतना करवाहू वाला के निक लगे के चाहिए इना की करे वाला के खूब आनंद आवत होके करवाए वाला के दुखात होके भौजी को दिखाई थोड़ी आनंद नहीं बहुत अच्छा लागल है रवा सब तनी शांति बना ली ठीक ठीक हां कन्या की ठंड रुकी ना भैया कने के हम पुरान हैं आ पुराने गीत संगीत हम सुनाई ओतनो पुरान नहीं ना महाराज यही तरह 5 गो नया कुल लड़की रहली सा साग खोटे चल गली आ संगवा एगो इहे के उम्र के एगो मेहरारू रहे सगिया कम खोटा सा खेतवा ढेर जियान करस
गांव के न वही देखल सकल से धर सरे मर दे त मैं खेतवे जियान क दिहस धर लइका पिठियावला से लड़की नया रली से अपन दौड़ के बांधा पर चढ़ गली से आ यहाँ के उम्र के जौन मेहररुआ रहे धीरे धीरे हुआ अपन बांधा पर पहुंचल लड़की कहली से के काकी हमनी के त नया उम्र बा लइका पिठियावला से तये से भगनी जे के नया नोचर बनी जाई हो लइका नया बड़ा सा कोई धल हिया से त ऊंच नीच क दिया सा तारा काथी के डर बा तू काहे भागत रहलु त कहली कि हनु खूब कस के भूख लागल होखे तो हमें खाली खाती बाउर बानी रउओ के प्रणाम बा आ उनको के प्रणाम बा बाकी रउआ हमारा वाला के प्रणाम कनी है तई कह लगल कि अरे कहां बानी हो लगले फोन काढ़े लगला अब देखला तू कहां ले जाता सही बाबा तू खत्म बाबा तब बारात के कार्यक्रम में लड़लेदारी होई त निक लागी महफिल बहुत सुंदर लागल बा कैसे कि लड़लेदारी होई त इहो के हमर भरपूर सहयोग करब गलती ना नो प्रसंग वाला पर तनी दिक्कत होई एगो बात तोरा अच्छा लागल हा यहाँ के कहतनी कि देहाती जी हम जहाँ से आवाज लगावत तनी ना होई ललका पियर का एगो लइका कहल है कि देखलो यही से कचड़ा हो जाता है गायकी में ललका पियर का जे फेंके लगी उगावे लायक रही ओकरा हॉस्पिटल में भर्ती करावे के पड़ी हाँ लेडीज है तो लेडीज के आवाज में जेंट्स के आवाज मिलावल बड़ा कष्टली होला रवा तो कहत नहीं नो हम तो गौनिहार ही घमंड ना करिले हमर गवलका पर केहू खाली घूम के चली आई तो हम गाय के छोड़ दे हमर गवलका पर खाली रोबा घूम के चली आई जे तरी हम गाय ओ तरी खाली घूम दे तो हम आजीवन रोबा से कह देब कि ना निर्मला बाबूजी एक नंबर देहाती के घास के गीत में मुआ देले बाकी सुनी ना मर्द लो ना बते वाला रोबा तो हम मेहरारू हैं गायकी के लाइन में हां जी तल्ली गीतीय संगीत से चालू कर जाए मेहरारू एगो ही बसंत के महीना चढ़ल बा कहते